रे तेरा धोरा म्हारा घर जी, रोजाना बदले म्हारा घर जी। माँ, चाबी दियो एक बार अलमारी की, घी लेणा है थोड़ा सा, रोटी चुपड़ूंगी। घी लेना है? हाँ माँ। ए, 3 दिन पहले तो कटोरी भर के काढ़ी ही तैने, फिर खत्म होगा? अरे माँ, 3 दिन पहले निकाला, रोटी भी चिपड़ी जावे, साग सब्जी में भी डल जा, तेरे बेटा भी डलवावे सब्जी में, और कभी कभी वो लौंडिया भी डलवा ले। अच्छा, रोटी रोटियों में काम ना चलाते, सब्जी में भी गेरो। चल कोई बात ना, छोरे के में तो गेर दे। वो छोरी के में क्यों गेरे है? अपनी तरिया चटोरी कर दे, का हल में चलेगी वो? 2000 की आवे है बोरी, 3-3 दिन में एक कटोरी खाओगे, तू ना बसण दे इस घर को कतई भी। ए माँ, किसी बात करे सै तू? वो भी तो तेरी पोती है, है कमजोर सी पहले ही वो, थोड़ा सा घी खा लेगी तो हो जाएगी, थोड़ी सी ताकत आ जाएगी उसमें। अच्छा, घी खावेगी वो, घी खवावेगी, पहलवानी करेगी वो। तेरे घर बसाने के लक्षण ना, समझी? तू तो घर का नाश करेगी, तू नहीं छोड़े। माँ, एक बात बता, घी खाने से भी घर का नाश होएगा तो होएगा ही, वो तो फिर किसी पे रुके ना। घी जरूर खवावेगी छोरी ने, टाल नहीं करे। अरे छोरी भी तो हमारी है और किसी और की है? घर में तो घी लगे है, कहीं बाहर तो जाता ना। ए, ये बिराने घर की है, वहां खावेगी, यहाँ कमावेगी वहां। ए माँ, अगले घर का के भरोसा, कोई खाने को दे ना दे, पूछे ना पूछे, कम से कम यहाँ तो खा लेण दे उसे। फिर अगले घर मिलो ना मिलो, क्यों उसके पीछे पड़ी रहे? और न्यू ही तो उसकी पढ़ाई के पीछे पड़ी रहे कि क्यों पढ़ावे, क्यों पढ़ावे। अब पढ़ लिख के अपने पैरों तो खड़ी हो जाओगी वो। ए बहू, घणी तो बोले ना, घी खाया करे छोरे, छोरा तने जामा नहीं, समझी? पढ़क रहे हैं छोरे, वो तने जामा नहीं, इसे क्यों घी खवावे? घर का नाश करेगी के? अनी मुझ पे तो उल्टा काम करवा देगी किसी दिन। माँ, भाषण तो बहुत हो गया, मुझे चाबी दे दे, मैं घी ले जाऊंगी। देर हो रही है काम को भी, सारा काम पड़ा है मेरा। चाबी तो मैं दे दूंगी, घी काढ़ लिये और कटोरी भर के, और 8 दिन से पहले घी खत्म नहीं करना चाहिए कटोरी का। और एक काम और करिए, मेरे धरे गूंद के लाडू, उनमें से एक भी ना काढ़ लीजिए। हे माँ, मैं क्या करूंगी तेरे गूंद के लड्डू का? तू ही खा लिए, हमें जरूरत ना है गोंद के लड्डू का। आज तक तूने दिखाए हैं हमें कि कैसे हो गोंद के लड्डू? तू ही खा लिए, मुझे तो बस घी दे दे। अच्छा, गूंद के लड्डू खावेगी? खवाऊं तो ना गूंद के लड्डू। ये बतेरी हट्टी कट्टी है, गूंद के लड्डू की जरूरत है हम जैसे बुड्ढों को? खाट पे पड़े पड़े खाते रहे। और के खा लिया मैंने अब से पहले? दो ही लड्डू खाए हैं बस। माँ, कोना काढ़ती गोंद के लड्डू, चाबी दे दे मुझे, मैं घी निकाल लाऊंगी, रोटियों को देर हो रही है। ए, चाबी तो मैं दूं हूँ, ले जा, पर गूंद के लड्डू की ओर को लखाना चाहिए। पकड़ चाबी। अरे कोना खाती। मुझे कुछ भरोसा ना इसका, चुप चुप कानी काढ़ लेगी, लुबका लेगी। क्यों, देख तो इसकी जीभ लपा के लेने लगेगी। गूंद के लड्डू खा लूं लप लप। ए आजा, अब लो घी कोनी घला, के कर रही है अलमारी में बड़ी बड़ी? ले माँ, चाबी। दिखाइए, के ले रही है? अरे माँ, घी निकाला है। तेरी पोती कह रही थी कि एक लड्डू मांग लाइए माँ से, पर उसको भी ना दिया मैंने तो। ले आई तो ना है? अरे कोना लाई घी, घी लाई हूँ बस। ले, झाड़ ले, कपड़े भी झड़वाओगी। ए माँ, तूने तो हद कर दी। हाँ, पोती मांगेगी, पोती को खवाऊं लड्डू। एक लड्डू में तेरा जी निकला। चल, चल। और देख के चिपड़िए रोटी, आली सूखी चिपड़ा कर। हाँ, चिपड़ लूंगी। हाँ, कदी दाब दाब के धरे रोटियों में घी। बेरा ना यो बहू को कद आवेगा घर चलाना, ये ना सीखे। पर खाया और उड़ाया, खाया और उड़ाया, इसे ना आवे और कुछ भी। पर यू है ना, इतने माँ बैठी है ना, माँ की चौधर चलेगी घर में, मैं नहीं होंदी कुछ भी गलत। ये माँ ने भी ना हद कर दी, घी का बवाल मचा दिया। और घी मैं कोई बेचण लग रही हूँ, ये घर के ही तो खावे हैं। पर माँ को तो यू है कि घी खत्म ना होना चाहिए। बस दिमाग खराब कर रखा माँ ने तो। माँ, क्या हुआ, क्या बड़बड़ा रही है? अरे बेटे कुछ ना, घी लेने गई तेरी दादी से, पर घी के ऊपर इतनी बात सुनाई है कि घी कहाँ चला जावे, फलाना ढिकड़ा। ले, तेरी दादी के यहाँ से गोंद का लड्डू लाई हूँ मैं छिपा के, अपने चुपचाप जाकर अंदर जाकर खा ले। पता लगी ना, मेरे जी को आ जाएगी। देख कैसा टाइम आ गया है, अपने ही घर में छिपा छिपा के चीज देनी पड़ रही है बालकों को। इस माँ की चौधर ने तो दिमाग खराब करके धर रखा हमारा। बहू न्यू सोचे कि बिल्कुल सासू तो बेकार हूँ मैं। अरे मैं तो ऐसी सासू हूँ, ऐसी तो पावे भी ना, मैं तो बहुत सूधी भोली सासू हूँ, मैं ऐसी बेकार सासू कहाँ हूँ। माँ। हाँ। के बतला रही से, ठीक से तू? ठीक हूँ भाई, के बतलाती? रोटी राटी खा ली? हाँ, खा ली भाई रोटी तो। हाँ। रोटी तो खा ली, पर भाई तेरी बहू ने तो जी दुखी करके गेर रखा है। के बात होगी, क्यां में जी दुखी हो गया तेरा? तेरा भी जी दुखी हो गया के? अरे भैया, कटोरी भरे तीसरे दिन, घी की कटोरी भरे तीसरे दिन, न्यू कहे घी लाग गया, घी लाग गया, न्यू घर बस सके है के? अरे माँ, अरे खावे ही तो सै, के बाहर गेर के आवे किते? न्यू बता। अरे किसी ने कही है, खावे तिवार चले बिवार, हैं? टाइम पे तो खाओ, बेटाइम तो खाओ जाओ, टाइम पे कुछ रहो ना फिर। माँ, तू भी है ना, खाण के ऊपर न्यू कलेश ना करया करे। भला, मैं तेरे धोरे काम आया था, काम, मेरे तो, तू मेरा काम चला। के काम है अब? 5000 रुपये दे दे माँ। 5000 रुपये? हाँ। का खातर? अरे, खाद ल्याणा सै। खाद ल्याणा है? हाँ। अरे खाद तो तू लेग्या 5-4 दिन पहले 10,000 रुपया। माँ, वे चाल गए। वो काय में चाल गए? तू छो में क्यों आ रही सै माँ? अरे छो में तो नहीं आनी, 4-4 5-5 दिन में 10-10 हजार रुपये ले जाएगा तो कहाँ से पार पड़ेगी? अरे माँ, वो छोरी की फीस भर दी स्कूल की, उन 10,000 रुपये तै मैंने। छोरी की फीस भर दी? हाँ। अरे, अरे गाडण जोगे, मैं तुझसे उस दिन से ही रोवे, प्राइवेट में ना पढ़ावे, सरकारी में पढ़ा ले, पढ़ानी हो तै। पहली बात तो टाल कर, छोरी किसकी पढ़े है? और पढ़ा तो सरकारी में, तने तो प्राइवेट में बता 10-10 हजार रुपये भरेगा, किससे ले आऊंगी मैं इतने नोट? माँ, बालक तो पढ़ेंगे स्कूल में तो देख। तो सरकारी ना रहे इसके नाम के? माँ, तू न्यू क्यों करया करे है? देखिए कितना सूधा भोला हो रहा है, पैसा जमा करिया है छोरी के। किससे ले आऊं मैं रोज के छोरी के लिए और खाद के लिए? माँ, कित ले जाएगी इतने पीसे? थोड़े पीसे है म्हारे, न्यू बता। कोठा भर रहा है? बे, कमी भी ना है माँ, एक खाद तो लेना पड़ेगा ही, दे दे 5000 रुपये। खाद ले आवेगा कि फिर भर के आवेगा? इब तो भरी आया माँ। आगे कहाँ से भरेगा? मैं कोनी दूँ। ले जा अब तो तू खाद। माँ, न्यू ना करया करे। अरे चुप रह, ना, ना, ना बोले। हे भगवान। या को नोट दिखो जा, नोट दिखो जा, नोट पे चढ़ा रहे। बहुत बढ़िया माँ सै म्हारी। दे दूँ ना, चुप चुप सरका दूँ, ध्यान मैं को। हाँ, पूरा पूरा पाड़े दे तू माँ। पाँच सै ना? पाँच ले, गिन ले अब, कदी फिर कल को न्यू कहे तने कम दिए। ठीक सै। छो में ना आया करे न्यू माँ। आदमी की जून में खाद ही लिए है। अरे खाद ताईं लिए सै। मने तेरा भरोसा कोन्या। किसी बात करे सै माँ, जुआ खेलूं, शराब पीऊं सूं? और 10,000 भरी आया हम खले हुओं के? फिर वो तो काम ताईं भर के आया हूँ, माँ न्यू क्यां तै करे करे है तू? अरे तू इतनी दूर जावे, लौंडिया को भेजे, जड़ में सरकारी स्कूल है, इसमें क्यों ना पढ़ाता है? माँ, बढ़िया स्कूल में पढ़े, कामयाब हो जाएगी। हाँ, वही तो अफसर लगेगी, बड़ा वो करेगी फार्मेसी का कोर्स। न्यू ना करया करे तू। ठीक सै माँ, मैं जाऊँ फिर ले आऊँ खाद। लिया और के गीत गाऊँ? अरे मैं कित गीत गवाऊँ सूं माँ। अरे माँ, रोटी ले आऊँ, रोटी बना ली मैंने। बना ली रोटी? हाँ माँ। और साग? साग भी बना लिया, धरा है, मैंने बना लिया। तैने रांध लिया? हाँ। मेरे से बिगर पूछे तैने साग कैसे बनाया, न्यू बता दे पहले मुझे। अरे साग का बनाया, बैंगन बनाए हैं। क्यों बनाए बैंगन? बैंगनों में आग दे दे। और क्या बनाती माँ? मन्ने तो हरे साग को जी कर रहा। अरे माँ, बैंगन बना दिए, बैंगन खा ले। तू खा ले, यू खा लेगी। हरा साग खाऊंगी। के हो गया माँ ऐसा? न्यू क्यों करे करे है तू? हरा साग फेर बना दूंगी माँ। नहीं, इन्ने सब्जी बना ली तो क्या आफत आगी, न्यू बता। भाई रे, चौधर चलेगी माँ की इस घर में, मेरी चलेगी चौधर? अरे तेरी है चौधर तो। इनने बिन बूझ साग बनाया कैसे? हिम्मत कैसे हुई इसकी? खा ले माँ, बना ली तो, बैंगन बना ली तो बैंगन तू अपना खाद लिया, मैं अपने आप सुलट लूंगी। भाई, तू माँ तै पूछ के बना लिया कर। तो अब तो बना ली, अब तो खा लेंगे, फिर बना दूंगी साग। लिया एक टीकड़ा। लाओ। बैंगन, बैंगन, बैंगनों में आग लगाते हैं रोज के बैंगन। न्यू क्यां तै करे करे सै तू माँ? मुझे कोई ना भाते बैंगन ये। बैंगन औगन हो। तू ही कहती बैंगन लाइए, बैंगन लाइए। रोज थोड़ा ही। तेरा भी बेरा नहीं है माँ। बात सुन ले रे, तेरे भी गिन के ऐसे मारूंगी मुंह पे, गिने ना आ जा। के कर दिया मन्ने ऐसा? तू कैसा बोला बीच में जब बैंगनों को मैंने मना कर दी? तू इतनी कुकर झुल झलका बोल रही, मुंह का मारूंगी। आजा बाबू, बैठ जा। अरे, आज के मुंह का मार देगी तू। बैठ जा बाबू। अरे बैंगन रांध के धर दिए, कल भी बैंगन, परसों बैंगन, आज भी बैंगन। फिर क्या, क्या फिर? जी कर रहा मेरा हरे साग को। तेरा जी कर लगा, मारूती ल्याण ने, कौन ले देगा तेरी खातर? बात ऐसी है, घणे तो चकड़ चकड़ करो मत ना, मुझे पता जैसे तुम हो। बैंगन खाओ तुम। बाबू। ये खावेगा यूं। सब्जी बन रही है, रोटी लिया उसकी। बाबू, मैं ना उसकी एंजल की फीस भरया 10,000 रुपये। हैं? स्कूल में। न्यू कह क्यों भर का आया? छोरी ने के पढ़ाया करे सै? ना। अरे मैं सरकारी स्कूल में गेर अरे मैं न्यू कहूँ, प्राइवेट में जरूरी है 10,000 फूंकने, सरकारी में 2 रुपये 10 पैसे लगे हैं। कमा के ल्यावे तू? तू कमा के ल्यावे के? घर मेरा है, चौधर मेरी है। ये चौधर ने रहण दे ना, इतने मोड़ बांधे चौधर के। एक कटोरी घी 3 दिन चलावे। देख ले। बहू है थारी जोड़ा। जा तो पेट में ही है, करेंगे तो कुछ खावेंगे भी, ना खावेंगे तो क्या कर लेंगे? बाबू, माँ ने है ना गूंद के लड्डू गेर रखे सैं। ओ भाई। खावे तू? अरे मने तो 5 साल हो गए इसने भुगतते हो। दिखाए तो ना किसी ते एक भी लड्डू। क्यों दिखाऊं? हाँ। ऐसी चटोरी बाजार में चली जाती, मैं कहूं जिनमें पानी से भर के दे रहे हैं। पानी पतासे। पानी पतासे। हाँ, पतासे बापू, हाँ। पतासे। उन्हें साहब ने एक बार के भी पहल गया भीतर। चल, मैं 10 रुपए के खा लियूं हूँ। कहा मैं 10? और 10 के छह में। छह में, हाँ। 10 के। और मैं उन्हें खा लियूं, घर लुट गा। और जब तुम कटोरे भर भर के घी और शक्कर और दूध अपने घर चढ़ाओ। अपने घर का खावें। बाबू, बाजार का नहीं। इन्हें अपनी पोती ते भी नी दिया एक लड्डू। अरे यू तो ऐसी कंजूसण है, बुझे ना, जीभ की चटोरी। पोती हाल में चालेगी। हाँ, अरे दूसरे का धन है, दूसरे का कमावेगी। दूसरे का धन है, तेरे नहीं आ रहा किसी का धन, उन्होंने भूखी भेज दी तेरे। का है तै, जैसी वो चटोरी आ रही है, ऐसी आ गई चटोरी चली जाएगी। जैसी तू चटोरी, ऐसी बहू चटोरी आ गई, दोनों ठीक हो गए। जा बेटा, अरे, तू खा तो लिया। दोनों का सींग भिड़ाओ नू करके। जा, खा तो लिया तू। बाबू, मैं जाऊं, तू खा ले रोटी। हाँ, मैं तो रोटी खाऊं। हाँ। ये रोटी लिया है, खा। इन्हें तो जो है ना, लोगों में बैठ के सीख का आवे नई नई बात। नहीं, नहीं। हाँ। तो घरों बैठ के कर लिया खूब। आरते बालकों के, हमने भूखे मारेगी। के मेरी टूट रही है टांग, अने सिखा देती हूँ लोगों में ताश खेलने। है साहिब, 2 मिनट चुप हो जा, मने खा लेण दे रोटी। हैं? तन तो रही भौंकण की आदत है। खा ले, खा ले। हाँ, खा ले। मने भी शौक ना है सच्ची मारने का। बैठी रहो, खा ले तू। हाँ, बैठी हूँ। ना, हरिया हरिया साग खा ले। ले आऊँ सिरसम तोड़ के? बथुआ ले आऊँ? बाबू। हाँ। के कर रहा सै? दिखता नहीं के कर रहा हूँ? अरे कर रहा, अब तने प्योद नहीं दिखती गई प्याज की। दिख लग रही मन्ने तो। हैं, यो खराब होण लाग रही सारी। खराब होण लग रही, पर उसते बूझ लो, ठीक करो। वो भी गंदे हैं इन्हें। इन्हें बेच देने हैं। कोई आवे, बेच बाच दे इसने। 300 रुपए किलो का है, 300 रुपए किलो बेच। कौन ले लेगा 300 रुपए किलो? 150 और 200 नहीं, हाँ? निकल लाग रही है। बेच दे जुकर बिके। फिर बाबा वो जीना आ जाएगी माँ। न्यू करिए। हाँ। न्यू को 250 रुपए दे दी। कितने दूंगा पीसे फिर फालतू? अरे मेरी तो सुन ले अकल के बुद्धू। हाँ। 1 कुंटल हो जा। मेरे को 75 किलो ही है। बाबू, तो माँ आगे मेरे पे ना बोले जांदा फिर ये। हाँ, तो मेरे नहीं की हो जाए, उसका आगे तो घर में बड़ते लग जा कांपण जनानियों की ढाल है। बाबू, तू क्यां तै नहीं बोलता माँ आगे? मैं नू नहीं बोलता। मगर बालकों के आगे क्यों धमकावे इसने? भला? बाबू, कहीं नहीं, मैं छोटा जब भी देखा करता, तू माँ कुछ कह, तू भाग लिया करता। वो तो हंसी मजाक थे बड़े। बाबू, इन्हें देख ले, कोई मिल जाए 300 का, पहली बात तो मिले नहीं कोई। कोई नहीं मिले, कोई गाहक आता हो, हाँ। तो इसने दे दे तू। देखी जाएगी फिर जो होगा। 2 मिनट रो पीट के नुकसान ना होगा नहीं। हाँ, चल। घणी प्योद सै। मने भी काम करने दे, कर ले। काम बजा, खड़े हो यहाँ पे। ठीक सै बाबू। हाँ, करते ना करन देते, फिर वे जानू ही। आज कहीं की सब्जी बनवा रखी है, हैं? आज तो कढ़ी बनवा रखी है। कढ़ी चल रही है, रोटी भी कतई नो जो कर में बुबड़िए सेके, ढाल भी सेक रखी है, अच्छी लंबी चौड़ी। कढ़ी है मेरी फेवरेट। हाँ, फेवरेट, रोटी भी फेवरेट। तकड़ी सी रोटी। हाँ। और घी अच्छी तरह लग के, हाँ, मजा आ रहा। पापड़ तो खाएगी इसका। ये खाओगी नहीं? तुम इन कामों को सब छोड़ो। हाँ। प्योद इतनी पलन लग रही है, पकन लग रही है, उसको बेचनी ना है। तू बिकन दे है। क्यों, मैं क्या कह रही हूँ, हाथ पकड़ूं? हैं? कौन दे देगा 400 रुपए किलो के दाम? 400 रुपए नहीं कह रही मैं, मैं 300 रुपए कह रही हूँ। 150, 200 बिके, कोई नहीं 300 दे, जो यही खराब हो जाएगी। तो 150, 200 नहीं बेचनी, 300 रुपए से एक पैसा घाट नहीं बेचनी है। बा, बेच लिए फिर, कोई नहीं लेता, ऐसा कोई पागल नहीं है। और तुम घणे स्याणे और दुनिया पागल फिरन लग रही है, जो काट के नोट दे देंगे, धर तक ल्यो। तुम्हें मिले ऐसे, नहीं बढ़िया आ रहे हैं, खूब करारे गाहक। रहने दे। के रोला हो रहा है? अरे रोला के हो रहा है? वो प्योद खड़ी है, उसके मारे आगे बोहनी की टाली करेंगे हम। माँ, तो बेच दी बाबू मन्ने। ठीक करया। बेच दिया? ले माँ पैसे। मेरे ते दे। बाबू क्यों फिर माँ तेरे पे लेगी, दे ही दे ना माँ ते। ले माँ। पूछ दे। कितना है ये? पूछ दे। 20,000 रुपए है माँ। कितनी ही प्योद? बाबू, 1 कुंटल होई सै। बढ़िया हो गया। हाँ। 1 कुंटल मैं नहीं जानती, किलो के हिसाब से बता कितनी? अरे 100 किलो। फिर 300 के भाव कितने की हुई? 30,000 की माँ। फिर 10,000 ल्या। कहाँ से ल्यावे? घर पड़ के ल्यावे किसी का? माँ, 200 रुपए किलो बिकी है। पकड़ पैसे, उल्टी दिया। कौन दे देगा? के मेरा कौन कहाँ के थे? बाबू, उल्टी दिया। के करेंगे, वो तो खराब ही ना हो। ओ भाई, ले, न्यू कर। खार लिए ये कुछ तो, और कुछ स्प्रे की दवा लिए ये। तुम्हें बाप बेटों ने करना है कोरट। तू संभाल लिए। 10 रुपए की चीज को तुम 5 रुपए में दो और 5 रुपए की 2 रुपए में दो। नहीं गलती वो, रहन दे तू घणी। माँ, तू घर पीछे उधर चला ले, खेत में तो हमने चला लेने दे। ओ बेटे, टांग बेकार हो रही है ना, मैं तुम्हें 500 के भाव बेच के दिखा देती। भाई रे, यू जो वकील होती ना, मेरे साले की ये तहसील भी बंद हो जाती। तहसील बंद ना हो जाए, तुम जैसे को तो कैद करवा देती। कैद करवा देती। राकेश ने बेची 150 के हिसाब से। हम भाई ठीक बिकी ले। वो ले माँ। रहन दे, वो ले लिए, फिर मांगेगा, इस पता फिर क्या क्या करेगी। ले लिए थे मैंने खाद के तो। ले लिए थे? हाँ, दे चल दे। थम जाओ, कुछ मैं भी ले लूं। राकेश से कहीं आया होएगा कि 150 की बता दिए। माँ, 150 बिकी सै उसकी। ले पकड़। तू ना इतनी क्यास करया करे। ले जाओ, नहीं भी मैं क्या करूंगी इनका। काटम काटी, काटम काटी रे। हाँ, ये, चल। 1000 रुपए लिए माँ बाप। ले, मैं 500 में काम चला दूंगा। एक बोतली सी आ जाएगी। बोतली ना आ जाएगी, पोती को दे दिए, चीज खा लेगी। हाँ, एडमिशन में दे दी। खा लेगी, दे देंगे। तुम्हें तो पोती चमका है बाप बेटों को आगे आगे। वो बालक नहीं है। अरे इतनी ना सिर पे चढ़ाओ, बहुत चढ़ा रखी है सिर पे तुमने। तू टिक जा, रहन दे, धरती पे पां धर ले। माँ रोले ना करे, धर ले पीछे, ठीक सै ना? माँ, 2000 रुपये मुझे दे दे, मैं सूट ले आऊंगी दो। 2000 रुपये दे दूं? अरे माँ, दुआ दे, कई दिन तक कह लाग रही बाबू मेरे ते। और कितने दिन हो गए मैंने सूट भी ना सिलवाया। अरे दिवाया 6 महीना पहले, वो क्यों ना पहरती? अरे माँ, वो तो खराब हो गया, देख कैसा हो गया ये। तो 2000 के सूट लेकर आया नहीं हूँ, कैसा काम चलेगा थारा? न्यू करे, एक सूट के दे दे 1500 रुपये, चल। हैं? ले आओगी। ये तो 2000 से महंगा पड़ जाएगा, दो के मांग रही, तुम 1500 एक का दिवा रहे हो। अरे दे दे ना माँ, के हो गया? न्यू घर नहीं चला करते। ये वो डबे बिना के किसी बात करे बाबू, देख ले माँ। ओ भाई, यूं ना माने, एक तो लाख मने वो पेंशन मिलेगी ना, बुढ़ापा पेंशन मिले, 2500 रुपये, मैं दे दूंगा 2000 रुपये उनका लिए ये। तीड़ा तो लेके बैठ गई। कोई 2000 मांग रहा, कोई 1000 मांग रहा। क्यों लेके बैठे तू? इन्होंने फिर इनके हाथ में दे देना। क्यों चौधर की भूखी बन रही है? क्यों इतना तू घर ने अधर ठहरी है? अरे हाथ में दे दूं। ठीक सै माँ, मत दे, बापू दे। हाँ, थारे मैं दुआ दूंगा। चटमंडा पड़ताल करवाऊं। 2000 दे दूंगा मैं तेरे ते। मंडा पड़ताल करवाऊं थारे, तो मैं दे दूं। बाबू, के है चटमंगा, के वे नहीं, के कहे जा, मैं तो कहना भी नहीं आता। ओ भाई, इसकी तो हो रही आदत खराब, तुम इसके धोरे बैठे ही ना करो। इस रोटी दी और अपना दूध। रोज की एक कटोरी तक घी खाओ। वो बोड़िया ने भी समझा दे। 4 किलो दूध पियो। रोटी दे दे बस। समझी? और मैंने सांदे के लड्डू गेर लिए दो, वो भी कड़क रहे हैं थारे। वो बाबू, 10 किलो घी के गेरे हैं, एक मार के बुहारा भी चखाया हो जो। ये भैंस ने बेच दे, गां गां राख। के खाऊं मैं? के खाऊं? रोज के खाऊं बस। मेरे मार ले बुड़क। भला? आज बाहर मारूंगी फेंक के सब है, तुम ही खा लीजो। जी बाहर बगावे मेरे ते बता दिए। आगे बगा लग रही हूँ। बेरा नहीं मैं ओट का पल्ले में बाल को दे दूंगा। बोल चुपा की। वो खेत में ट्रांसफार्मर दूर सै ना, सारे पड़ोसी खेत वाले मिलकर ट्रांसफार्मर लवा लिया, नू कहते भाई लवा लिया हो इसने, हाँ। बिजली नजदीक हो जाएगी। हाँ। उसमें सबके 2-2 हजार रुपए लाग गए थे। मैं कहने लगा, माँ तो मका 2000 रुपए देने, कति नाटगी देन तै। वे सब नू कहने लगे, नू तार तो कति हद हो रही सै। हाँ। एक दिन ने भेज दे पानी पे। और जब वहां से फ्यूज उड़ेगा ना, जब इसकी परेड होगी, 6 किलो होगी, इसने पता लग जाएगा। पेंशन ले आओ हो, दे दो 2000। चाचा पे लेके दिए मैंने 2000 रुपये। कोई बात नहीं, दे देंगे उसके। दे दे, मैं 20,000 रुपये में 2000 दे दूंगा उसके। चुप रह, झूठ ना बोले मेरे गाड़ी, सारी बातों में झूठ बोला है। वो घरों मांगना होगा जब घना सारा होगा। मेरे से क्यों आवेगा मांगने? और किस जिससे लिए उस पर आवेगा, तुम पर आवेगा। गांव में कुछ भी नो का, वो ना आपस में बात है कि भाई नो है, नो है, तो नो कह भाई इनसे बात ना करो, इनकी माँ से बात करो जाके, वो करेगी फैसले। समझो। ऐसा काम हो ये आगे फसल आओगी ना, इस बात का राह मैं बिठाऊं माँ, थारे बस का नहीं बिठाणा। मैं इन्हें भी मारूंगी फेंक के। ले बगा। ल्यो, ले जाओ। और जाओ, मेरे से बात ना करिए बाप बेटों में से कोई सा भी। अरे बाबू, दे दे। हम तो तेरे माथे पहले ही नहीं लगते। दे दे। माथे फुट्टे की। हाँ, देख, छोड़ दे, छोड़ दे इन पैसों को। हाँ। बगा जी। पैसा, पैसा, पैसा की लगी रहे। चिगड़ा खा लेण दो। कहाँ से मेरे मुकद्दर में धरी। मैं नहीं करूँ, मैं भी। अरे मैं भी चलूँ और मैं आके इसके जो रह, चिगड़ा खाना मौत कर दिया, चिगड़ा खाना। खराब कर दिया। किडाल किडाल के टिक्कड़ पुआवे, इनमें भरवावेगी, और फिर अपना म्हारी गैल टक्कर मारने बैठ। नहीं खाऊंगी, अन्नी चलो देख देख कर। अभी का है? अभी तो रोज खाया करूंगी। और अब देखो यू खाण लग रही, रोक के दिखाओ। ए, यू खा रही।